जात रहनी शिव चर्चा में तो उनकर बाल बच्चा ना रहल तो जानता ही मनी सब नगर एक ही होला लेकिन आदमी अलग अलग होला। सब गांव में ये दशा बा केतनो बा केतनो रौरा बन के रहम लेकिन टिभोली जरूर नहीं एक आदमी एक दिन गांव में जरूर मार दी हम। तो शिव चर्चा में जब जात रही न तो उनकर पहले सास का तरीका नए न चढ़ल तो वैसे शिव चर्चा में चल गई लेकिन आज ले वो कौन करा बाल बच्चा ना भइल। शिव चर्चा में दौड़ता ही रह गई लेकिन एको बाल बच्चा एकरा ना भइल एकरा गइले का फायदा बा। तो वो चुपचाप लगा गई। तो एक दिन के बात है कि जात रही तो गौवा नगरिया कहलू का रोज रोज चर्चे में जाले लेकिन एक बाल बच्चा नहीं खे दौड़त या गुरु जी के यहाँ जगह सब कोई के कहिए दे जरूर है कि चर्चा करते सुनी कह देता न जी। लेकिन आत्मा का कर रहा बा अब केहू अंदर के बात केहू के केहू नहीं के जाना सब चीज जान जाए लेकिन अंदर के बात केहू ना जानेला कि इनमें का बा आत्मा के बात वही गुरु जी जानता नहीं कि ये अंदर में मंदिर बीच में जौन बा आत्मा तो नहीं का कर रहा बा दोसर कोई नहीं के जानत। तो उनकरा बड़ी दुख लागल मनी कहली कि घर के लोग तो ताना मारते बा लेकिन गांव नगर हो के ताना मारता था। कहली का कि आज जा तनी चर्चा में मंदिर में चर्चा होत रहा तो कहली का जा तनी भगवान जी के लगे जब मर जाए आ चाहे जे भी हमरा के गुरु जी उजे कर दम लेकिन उजक से हम घरे ना आए। तो गईली तो यही गुरु बहन जगह हमने के रौरा बानी जा तो गईली मंदिर में तो सब कोई जब चर्चा खत्म हो गई जब चर्चा खत्म हो गई तो वही जब मुड़ी पटक के पड़ले ठान ले ली। कहली का कि और लोग गुरु बहन कहली के चले ना घरे काहे जग बारू सब खत्म हो गई चर्चा आ तू काहे जग चल घर तू कहली लो कि ना रो जाए लो हम ना जाए तो कहली कि काहे आते जरूर जाए लो ना हम ना जाए यही जरा बाद में हम जाए। आ मुड़ी पटक के खूब रोत रही। कहली क्या कि आज हम यही जगह राम गुरु जी जौन भी करे के हमरा के कह दी बाकी अब थाना सहल नहीं खेल जाता हमरा से बाल बच्चा खातिर सब दिन चर्चा कहनी लेकिन हमरा सब थाना नहीं के सहल जात हम आज जग से नाराम हमरा के कि मुआ दी जे भी कर दी लेकिन मंदिर में से हम घरे लौट के ना जाए। तो वो जगह तब पार्वती जी के प्रगट होके के पड़ल केतनो कहनी ना कि माई के ममता बड़ी भारी होला। तो पार्वती जी कहली कि वो तबे से मुड़ी पटक कर रोवत है बेचारी आ हमरा उजा जाए के पड़ी। तो पार्वती जी आए कहनी का सुनता नहीं रोवत उनको दर्द नहीं के लागत कहनी कि बोला आ तो कबे से औरत हो गया मुड़ी पटक ले बिया आ रौरा कुछ भी कह नहीं की सकत ओकरा से कि का एक बात कहनी क्या कि तू ही बताओ कि हम का करी आ तो बालक खातिर इतना एती रोवत या कम से कम ओकरा के एगो दे दी। तो कहल गुरु जी की सुना केगा दे दी मानी कि जब एक नसीब में लिखल ही नहीं खे तो हम दी केगा। तो कहली क्या कि नसीब में का ये रह जाई नसीब में नहीं के लिखल तो 10 गो के नसीब में लिख दल बा 20 गो लिख दल बा 7 गो 8 गो लिख दल बा आ वही में से एगो काट के ना दे दम रोबरा वही में से कोनो में से एगो कम कर दी एक के पूरा कर दी रो दिए मानी कि अब तो बर्दाश्त होत नहीं के। तो कहनी क्या कि तू केगा नहीं कह दलू ई कमी नहीं है ई जन मजूरी कर जाता तो ना केगा नहीं ओकरा में से 10 गो में से एगो एक के काट के हम दे दी। तू कहनी कि ना हमार बात माने के पड़ी रौरा देवे के पड़ी काहे से कि औरत जात बहुत सब दिन रौरा के सेवा कैले भी यहाँ आज भी मुड़ी पटक रोवत या तो मानी के रौरा परा न करे छोड़ा दे ई कमो तक केहू करे के पड़ी जेकर 8 गो बा चाहे 7 गो बा में से एगो कम करके करे के पूरा कर दी। तो कहनी कि ठीक बा देम तो लेकिन फिर एकरा से लेके ओकरा के हम पूरा कर देम देम एक दिन खातिर। तो औरतिया मुड़ी उठा के कहली कि गुरुजी एको दिन खातिर दी लेकिन बाज के तो ना मोरा जाए न जी हमार जी इना न केहू कि एकरा ना भई। तो कहलन कि गुरु जी की ठीक बात देम। पार्वती जी कहली कि अरे एको दिन खातिर देम लेकिन तो तो बाँझ वाला तो ममिला ओकर हल हो जाए ना न केहू कि बाँझ भी यहाँ। पार्वती जी तो जानत रही कि देम तो हम फिर लड़ के एकरा के दे ये देम हम पहले ही दे के देखी। तो पार्वती जी
शंकर जी तो घर चल गई औरत दे देनी तो जानत तो औरत ये रही कि एक दिन खातिर हमारा बालक आई तो समरा मिला जानत रही का कैले रही कि जब उनकर गर्भ रहल जब नौवा दिन पूजे के रहल ओकरा पहले का कैले रही औरतिया की झुनझुना खिलौना झुलुआ सब माने शौक पूरा करे खातिर औरतिया आगे से कीन के ले के घरे सब चीज सजा देले रही कि हमार बाबू होइहन काल परसों माने जइया होखत माने पहले ही से शौक लाग रहल अपन शौक पूरा ले रही कि मतलब कि हमार बाबू होइहन तो ई सब कहत हमार लालसा तब पूरा हो जाए न जी। ओकरा बाद सब सजा देले रही ओकरा बाद बिहान बालक भइलन तो एक दिन जियलन एक दिन जब जियलन तो खुश भइली कहली कि एको दिन खाती तो गोदी में भइलन न जी हमरा एको दिन खाती तो बाबू के अपना खिलौने न जी तो पूरा हल्ला हो गई कि फलाना के मने लइका भइल बात जितना लोग हंसले रहल उतना लोग तो जानल न जी कि उनका लइका हो गइल बा ओकरा बिहान भइला लइकवा मर गइलन तो जब मर गइलन औरत जानतली कि हमरा एक दिन रहबे करिहन अब का कली के चुपे चाप लइकवा के फाड़ा में चोरवा लेली आ चोरवा के गंगा तीरे चल गई केहू से नहीं की जनावत लइकवा के फाड़ में तोप लेली आ तोप के ले जाके गंगा तीरे सुता देली आ सुता के आ वही जा रोवतरी सुता के रोवतरी कहतरी क्या कि ई कर्तव्य जौन कैले हम उहे न हमरा मिली ई बनिहारी है जितना दिन के हम कर्तव्य कैले बनी उतने दिन हमरा लगे रहलन अब इनकरा से बासरा दिल तबो का कल विश्वास के ऊपर लेके जाके आ गंगा जी के तीरे रोवतरी त का कहतरी गुरुजी से औरत फेर लगावतरी वही जा अब गुरुजी के बोलावतरी कहतरी क्या कि देले बनी रहू रे आ छीनले बनी रहू रे अब ये जाके आई रौरा अब का हम करी रौरा बतावे के पड़ी तो कहतरी क्या कि गैया के दूध माए सिवा गोरी बाजरिया में बिचाई है बाजरिया में बिचाई है अमाई के दूधवा छतिया फाट लेरा घरे लगा देता जन दुकानी बेच देता सन आकि गई पैसा कमाता सन लेकिन माई के दूध कहाँ हवले लगाए बहुत आत्मा रो रहल बा अब हमार करेजा फाट रहल बा दूध माई के कहाँ हम ले जाके अथी करे केकरा हवले लगाए गैया का दूध भैंसिया का दूध हो तो ले जाके दुकानी पर दे देता सन कि हाँ और तो मैंने कि रेती डायरी पर चल जाता तो जो कहली गैया के दूधवाए शिवा गुरु बाजरिया में बिकाई है बाजरिया में बिकाई है हो मैया के दूधवा छतिया फाट लेरा गुरुजी मैया के दूधवा छतिया फाट लेरा गुरुजी के बोला लेली तो गुरुजी आ गए अब का कहली और माता जी के पुकार कहली माता जी से गुहार करतरी गैया के दूधवाए मैया बाजरिया में बिकाई है बाजरिया में बिकाई है मैया के दूधवा छतिया फाट लेरा
ना सुनेला, लेकिन जब संकट पड़ेला न तो जरूर देवता सुनेला। तो वो सातो बहन आई लो कहलो कि का कहत रू कह, तो कहली का के माई सब दिन तो बाजिन होइए गनी, लेकिन यही बड़ा बाजिन हुआ नहीं, यही बड़ा बाजिन गिनाता नहीं। अब हमरे करौरा लज्जे ना करी तो माई से कहली गैया के दूधवाए मैया बाजरिया में बिचाई बाजरिया में बिचाई हो मैया के दूधवा छतिया फाटे लाएरा किया मैया हो भैया दूधवा छतिया फाटे लाएरा। माइयो सज्जनी आ गई लो, अब के करे के बुलाओ तारी और बारमा विष्णु के पुकार कइले बारी कहले बारी का गैया के दूधवाए बारमा जी बाजरिया में बिकाई बाजरिया में बिकाई हो मैया के दूधवा छतिया फाटे लाएरा किया मैया के दूधवा छतिया फाटे लाएरा। कहानी क्या कि का संकट पड़ल बा कि बोलौलू हो, कहानी के देखा देली बाला का कहली कि ये संकट पर बोलौनी हो बताई लो कि हम का करी। तो कहानी बारमा विष्णु कहले कि बोला का कहता रू, तो कहनी कि देखी का हम का औरज बा हमार कहली का गैया के दूधवाए विष्णु जी बाजरिया में बिकाई बाजरिया में बिकाई मैया के दूधवा छतिया फाटे लाएरा किया विष्णु जी मैया के दूधवा छतिया फाटे लाएरा। विष्णु ताइयो गने लो नौ माइयो आ गए सातो माई आ गुरु जी ताइला ही रहने तक गुरु जी क्या कहने कि धन वारू तू शिष्या। तो माने कि जब हम रौरा पहले नाम से तबे ने भगवान जी से लड़ी जमसन ना कले रमसन तो कहां ना बात जब मजदूरी कइले रहला तो मजदूरी खातिर लड़ाई होई जाला कि हम पहले बानी खटल बानी रौरा हमरा मजदूरी देवे के पड़ी आ ना कले रम तो कोनो हक पद नहीं के बनत। तो का कहनी गुरु जी बारमा जी बटलो शिष्या विष्णु जी बटोरालू अरे विष्णु जी बटोरालू दे दे बाला कर तो हार मेरा क्या गुरु जी दे दे बाला कर तो हार मेरा। बारमा जी के कहे के पड़ल रौरा ये चीज के वचन माने के पड़ी काहे से कि सब दिन रौर सेवा कैले बिया सातो बहन कहलो कि ये चीज के वचन माने के पड़ी पार्वती जी के चलते तो सारा देवता आनु गलन जी। तो माई जौन बिया सागर ना कहनी हो कि सागर के उठा लगावेला नहीं के। अब गुरु जी अगर जो खिसिया जाए
तो माई मना ले, लेकिन माई खिसिया जाए तो पूरा पृथ्वी डोला दे, सारा देवता लोग के हलचल मच जाई। तो कहलन विष्णु जी सातों बहिना मिल के पार्वती जी या कि ना रो चीज के ओकर वचन माने के परी, जियावे के परी बच्चा के। तो कहलन कि ठीक बा जिया दे हम। चली बालक के नाम पर गुरु बहनी से आशीर्वाद मिलल, आशीर्वाद मिल हमरो तरफ से मिली। तो का कहली गुरु जी, क्या कहनी शिष्या के दाना तोरे बलिया शिष्या दाना तोर बचानी आया रे, दाना तोर बचानी हो परिचमा में होई गइलू पास मेरा या हो शिष्या। बाल के खातिर लड़ाई होता, बाप मदर से लड़ाई होला का, सारा धन तो बोलले बा, जब बाल बच्चा ना रही तो सारा धन बेकार बा। जितना भी हमनी कर रहल बानी सन, बाले बच्चा भी कर रहल बानी सन, मानी के लड़ाई होता। पहाड़ पर चढ़े के बाद पहाड़ों पर हमनी के चढ़ते सन काई खातिरा, बाल बच्चा खातिरा। धन तो यही जा रह जाई, हई जौन वचन बा हई गावत आत्मा जौन हुए साथे जाई गुरु जी के साथ में। तना कहले लाठी गावे में आगे बढ़ू, बजावे में आगे बढ़ू, चलो शिष्या हमरा शिव लोग। तो जब हमनी के कोयला रही जुड़ा रही तो हमनी के शिव लोग जाही के बा। तो ओजा गुरु जी का कहनी कि सत तू बारू कि हमरा ओजा तारा दिहले रहनी वचन निभा के कि हम एक दिन खातिर दे, लेकिन तारा सत के ऊपर इतना देवता देवी सब मिटरा गइल, हमरा चुकावे के पड़ल। तो वे कहली सता तोरे बलिया शिष्या, सता तोर बचानी आया रे, सता तोर बचानी हो होई गइल परिचमा में पास मेरा या गुरु जी, होई गइल परिचमा में पास मेरा। कोयले बनी सन तो जाता लोड़ के तो मांगिए ले भीख, भीखिए न हो आचरा पसार के गुरुजी से मांग ले हमनी के भीख दी। आइल बनी सन हमनी के भीख मांगे न, ए आत्मा से जोन बात हम जोड़ ले बनी सन, जोड़ के कहले बनी सन कि हमनी के भीख दी, हमनी के उधार करी, ए जिंदगी के नैया पार लगा दी। तब का कहले हमारे हरिंदर हो भैया दीना सूत्र तिहानी यार, दीना सूत्र तिहानी हो लंदी दीदी यानी रे यारा मेरा या गुरु जी, लंदी दीदी यानी रे यारा मेरा। सूत्र के पालन से हमनी के चल रहल बानी सन, आए 3 गो सितारा बाकी हमनी के जिंदगी पार लग जाई, हमनी के उधार हो जाए। ले का कहनी पहिले में दया हो मैया तुसा, प्रेम चारा चाया रे तुसा, प्रेम चारा चाहो तीसरे में नौन तारा नाम मेरा या गुरु जी, नइखे आत्मा नया पुरान ना होला। अगर निकलियो के चले तो नए के नए बा,
हम रौरा पुरान होता निसन मंदातु गुरबा मंदातु गुरबा नया बने फूल मत गुरबा नया बने आत्मा बाकी सब में पुरान ना बा। नया बा ना पुरान बा। ई माटी के खोखला है, इहे नया पुरान होला। आत्मा होने से ना होने से जाके तो नए बा। हमार रौरा कर्तव्य जौन बा ई तौन नया पुरान बा कि हम करम तौने हमार बा। यही के नया पुरान कर लेली तो नया होई आ ना कली तो पुरान के तो पुरान बोलले बा। एक तो गोत ये लाग ही के बा। तो ये से बढ़िया बा कि हमनी के ऐसा कर लेवे के बा कि गुरु के दरबार में आके हमनी के नए चल जाओ जा जी अबे रो जाए अबे ना ए के महादेव के कीर्तन भजन करे के भाई अबे करे ताले माने तो करम तो ऐसा करे गुरुजी के नए चल के हंसते जाइले कि कोनो एथी ना परेशानी होके कोनो दिक्कत ना होके। ई नया पुरान चिन्हता नहीं के चिन्ह ई नया पुरान हमार और बनावल बा। ई खोखला जौन बा तो नहीं ना उताला ई आत्मा उताला कहले कि हम होने रहम इतना दिन तो उतने दिन रही ना कोई भी कि जल्दी हमरा के में से निकाली। भगवान जी कहनी दिक्कत का बा तो कहनी कि ना हमें हमरा सुख शांति नहीं है कहे आकि हमें से जल्दी से निकाल दी। हमरा आत्मा हमारे में रोता भटकता हमरा सुख शांति नहीं है। तो गुरु जी की भजन एबार हम ये कर ली तो आत्मा शांति बा नहीं खींचा करो तक आत्मा शांति मिलता। कितना गुरु बहन कहता कि गर्मी में हमने के पूजा ले जाई गुरु जी के ठंडी लागता तो हमने के गुरु बहन एक जनी रानी ना है तो घरे से मानी की चर्चा करे जा जात रहनी शिव चर्चा में तो उनकर बाल बच्चा ना रहल तो जानता ही मनी सब नगर एक ही होला लेकिन आदमी अलग अलग होला। सब गांव में ये दशा बा केतनो रौरा बन के रहम लेकिन टिभोली जरूर नहीं एक आदमी एक दिन गांव में जरूर मार दी हम। तो शिव चर्चा में जब जात रहली न तो उनकर पहले सास का तरीका नए न चढ़ल तो वैसा शिव चर्चा में चल गई लेकिन आज ले वो कौन करा बाल बच्चा ना भइल। शिव चर्चा में दौड़ता ही रह गई लेकिन एको बाल बच्चा एकरा ना भइल एकरा गइले का फायदा बा। तो वो चुपचाप लगा गई। तो एक दिन के बात है कि जात रही तो गौवा नगरिया कहलू का रोज रोज चर्चे में जाले लेकिन एक बाल बच्चा नहीं खे दौड़त या गुरु जी के यहाँ जगह सब कोई के कहिए दे जरूर है कि चर्चा करते सुनी कह देता न जी। लेकिन आत्मा का कर रहा बा अब केहू अंदर के बात केहू के केहू नहीं के जाना सब चीज जान जाए लेकिन अंदर के बात केहू ना जानेला कि इनमें का बा। आत्मा के बात वही गुरु जी जानता नहीं कि ये अंदर में मंदिर बीच में जौन बा आत्मा तो नहीं का कर रहा बा दोसर कोई नहीं के जानत। तो उनकरा बड़ी दुख लागल मानी कहली कि घर के लोग तो ताना मारते बा लेकिन गांव नगर हो के ताना मारता था। कहली का कि आज जा तनी चर्चा में मंदिर में चर्चा होत रहा तो कहली का कि जा तनी भगवान जी के लगे जब मर जाए आ चाहे जे भी हमरा के गुरु जी उजा कर दम लेकिन उजा से हम घरे ना आए। तो गईली तो यही गुरु बहन जगह हमने के रौरा बानी जा तो गईली मंदिर में तो सब कोई जब चर्चा खत्म हो गई जब चर्चा खत्म हो गई तो वही जब मुड़ी पटक के पड़ले ठान ले ली। कहली क्या कि और लोग गुरु बहन के लिए चले ना घरे काहे जग बारू सब खत्म हो गई चर्चा आ तू काहे जगी चल घर तू कहली लो कि ना रो जाए लो हम ना जाए तो कहली कि काहे आते जरूर जाए लो ना हम ना जाए यही जरा बाद में हम जाए। आ मुड़ी पटक के खूब रोत रही। कहली क्या कि आज हम यही जगह राम गुरु जी जौन भी करे के बा हमरे के कह दी बाकी अब थाना सहल नहीं खेल जाता हमरा से बाल बच्चा खातिर सब दिन चर्चा कहनी लेकिन हमरा सब थाना नहीं के सहल जात। हम आज जग से नाराम हमरा के कि मुआ दी जे भी कर दी लेकिन मंदिर में से हम घरे लौट के ना जाए। तो वो जगह तब पार्वती जी के प्रगट होके के पड़ल। केतनो कहनी ना कि माई के ममता बड़ी भारी होला तो पार्वती जी कहली कि वो तबे से मुड़ी पटक कर रोवत है बेचारी आ हमरा उजा जाए के पड़ी। तो पार्वती जी आए कहनी का सुनता नहीं रोवत उनको दर्द नहीं के लागत कहनी कि बोला आ तो कबे से औरत हो गया मुड़ी पटक ले बिया आ रौरा
कुछ भी कह नहीं की सकत ओकरा से कि का करे के बात कहनी क्या कि तू ही बताओ कि हम का करी आ तो बालक खातिर इतना एती रोवत या कम से कम ओकरा के एगो दे दी तो कहल गुरुजी की सुना केगा दे दी मानी कि जब एक नसीब में लिखल ही नहीं खे तो हम दी केगा तो कहली क्या कि नसीब में का एंगनिया रह जाई नसीब में नहीं के लिखल तो 10 गो के नसीब में लिख दल बा 20 गो लिख दल बा 7 गो 8 गो लिख दल बा आ वही में से एगो काट के ना दे दम रोबरा वही में से कोनो में से एगो कम कर दी आ एकरा के पूरा कर दी रोती है माने कि अब तो बर्दाश्त होत नहीं के तो कहनी क्या कि तू केगा नहीं कह दलू ई कमी नहीं है ई जन मजूरी कर जाता तो ना केगा नहीं ओकरा में से 10 गो में से एगो एकरा के काट के हम दे दी उ कहनी कि ना हमार बात माने के परी रौरा देवे के परी काहे से कि औरत जात बहुत सब दिन रौरा का सेवा कैले भी यहाँ आज भी मुड़ी पटक करवत या तो मानी के रौरा परा न करे छोड़ा दे ई कमो तक केहू करे के परी जेकर 8 गो बा चाहे 7 गो बा में से एगो कम करके करे के पूरा कर दी तो कहनी कि ठीक बा देम तो लेकिन फिर एकरा से लेके ओकरा का हम पूरा कर देम देम एक दिन खातिर तो औरतिया मुड़ी उठा के कहली कि गुरुजी एको दिन खातिर दी लेकिन बाज के तो ना मोरा जाई न जी हमार जी ई ना न केहू कि एकरा ना भई तो कहलन कि गुरुजी की ठीक बात देम पार्वती जी कहली कि अरे एको दिन खातिर देम लेकिन तो ई तो बांझ वाला तो ममिला ओकर हल हो जाई ना न केहू कह कि बांझ भी या पार्वती जी तो जानत रहली कि देम तो हम फिर लड़ के एकरा के दे ये देम हम पहले ही दे के देखी तो पार्वती जी शंकर जी तो घर चल गई औरत दे देनी तो जानत तो औरत ये रहली कि एक दिन खातिर हमरा बालक आई तो समरा मिला जानत रहली का कैले रहली कि जब उनकर गर्भ रहल जब 9वां दिन पूजे के रहल ओकरा पहले का कैले रहली औरतिया की झुनझुना खिलौना झुलुआ सब माने शौक पूरा करे खातिर औरतिया आगे से कीन के ले के घरे सब चीज सजा देले रहली कि हमार बाबू होइहन काल परसों माने जइया होखत माने पहले ही से शौक लाग रहल अपन शौक पूरा ले रहली कि मतलब कि हमार बाबू होइहन तो ई सब कहत हमार लालसा तब पूरा हो जाई न जी ओकरा बाद सब सजा देले रहली ओकरा बाद बिहान बालक भइलन तो एक दिन जियलन एक दिन जब जियलन तो खुश भइली कहली कि एको दिन खातिर तो गोदी में भइलन न जी हमरा एको दिन खातिर तो बाबू के अपना खिलौने न जी तो पूरा हल्ला हो गइल कि फलाना के मने लइका भइल बात जितना लोग हंसले रहल उतना लोग तो जानल न जी कि उनकरा लइका हो गइल बा ओकरा बिहान भइला लइकवा मर गइलन तो जब मर गइलन औरत जानतली कि हमरा एक दिन रहबे करिहन अब का कहली के चुपे चाप लइकवा के फाड़ा में चोरवा लेली आ चोरवा के गंगा तीरे चल गई केहू से नहीं की जनावत लइकवा के फाड़ में तोप लेली आ तोप के ले जाके गंगा तीरे सुता देली आ सुता के आ वही जा रोवतरी सुता के रोवतरी कहतरी क्या कि ई कर्तव्य जौन कैले रहम उहे न हमरा मिली ई बनिहारी है जितना दिन के हम कर्तव्य कैले बनी उतने दिन हमरा लगे रहलन अब इनकरा से बासरा दिल तबो का कल विश्वास के ऊपर लेके जाके आ गंगा जी के तीरे रोवतरी त का कहतरी गुरुजी से औरत फेर लगावतरी वही जा अब गुरुजी के बोलावतरी कहतरी क्या कि देले बनी रहू रे आ छीनले बनी रहू रे अब ये जाके आई रौरा अब का हम करी रौरा बतावे के पड़ी तो कहतरी क्या कि गैया के दूध माए सिवा गोरी बाजरिया में बिचाई है बाजरिया में बिचाई है अमाई के दूधवा छतिया फाट लेरा
लेके घरे लगा दे तनी जन दुकानी बेच दे तनी सन आकि इतना गई पैसा कमाता नहीं सन, लेकिन माई के दूध कहाँ हौले लगाए। बहुत आत्मा रो रहल बा, अब हमार करेजा फाट रहल बा। दूध माई के कहाँ हम ले जाके अथी करे, केकरा हवाले लगाए। गैया का दूध भैंसिया का दूध हो तो ले जाके दुकानी पर दे देता निशन की हाँ, और तो मैंने कि रेती डायरी पर चल जाता। तो जो कहली गैया के दूधवाए शिव गुरु बजरिया में बिकाई है, बजरिया में बिकाई है हो मैया के दूधवा छतिया फाट लहरा गुरुजी मैया के दूधवा छतिया फाट लहरा। गुरुजी के बोला लेली तो गुरुजी आ गए। अब का कहली, और माता जी के पुकार कहली, माता जी से गुहार करतरी गैया के दूधवाए मैया बजरिया में बिकाई है, बजरिया में बिकाई है हो मैया के दूधवा छतिया फाट लहरा ना सुनेला, लेकिन जब संकट पड़ेला न तो जरूर देवता सुनेला। तो जो सातो बहन आई लो कहलो कि का कहते कह, तो कहली का के माई सब दिन तो बाजिन हुए गनी, लेकिन यही बड़ा बाजिन हुए नहीं, यही बड़ा बाजिन गिनाता नहीं। अब हमरे करौरा लज्जे न करी तो माई से कहली गैया के दूधवाए मैया बजरिया में बिचाई बजरिया में बिचाई हो मैया के दूधवा छतिया फाट लहरा मैया हो मैया दूधवा छतिया फाट लहरा। सज्जनी आ गई लो, अब के करे के बुलाओ तारी, और बारमा विष्णु के पुकार कइले बारी कहले बारी का गैया के दूधवाए बारमा जी बजरिया में बिकाई है, बजरिया में बिकाई है मैया के दूधवा छतिया फाट लहरा का संकट पड़ल बा कि बोलौलू कहनी के देखा देली बाला का कहली कि ये संकट पर बोलौनी है, बताई लो कि हम का करी। तो कहनी बारमा विष्णु कहले कि बोला का कहता रू, तो कहनी कि देखी का हम का औरज बा हमार कहली का गैया के दूधवाए विष्णु जी बजरिया में बिकाई
गए लो नौ माइयो आ गए सातो माई आ गुरु जी ताइल ही रहने तब गुरु जी क्या कहने कि धन बारू तू शिष्या तो माने कि जब हम रौरा पहले नाम से तबे नहीं भगवान जी से लड़ी जमसन ना कले रमसन तो कहां ना बात जब मजदूरी कैले रहला तो मजदूरी खातिर लड़ाई होई जाला कि हम पहले बानी खटल बानी रौरा हमरा मजदूरी देवे के पड़ी आ ना कले रम तो कोनो हक पद नहीं के बनत त का कहनी गुरु जी बारमा जी बटलो शिष्या विष्णु जी बटोरालू अरे विष्णु जी बटोरालू दे दे बाला कर तो हार मेरा या गुरु जी दे दे बाला कर तो हार मेरा वर्मा जी के कहे के पड़ल रौरा ये चीज के वचन माने के पड़ी काहे से कि सब दिन रौर सेवा कैले बिया सातो बहन कहल कि ये चीज के वचन माने के पड़ी पार्वती जी के चलते तो सारा देवता आनु गलन जी तो माई जौन बिया सागर ना कहनी हो कि सागर के उठा लगावेला नहीं के अब गुरु जी अगर जो खिसिया जाए तो माई मना ले लेकिन माई खिसिया जाए तो पूरा पृथ्वी डोला दे सारा देवता लोग के हलचल मच जाई तो कहलन विष्णु जी सातो बहिना मिल के पार्वती जी या कि ना रौरा ये चीज के ओकर वचन माने के परी जियावे के परी बच्चा के तो कहलन कि ठीक बा जिया देम हम चली बालक के नाम पर गुरु बहनी से आशीर्वाद मिलल आशीर्वाद मिल हमरो तरफ से मिली तो का कहली गुरु जी क्या कहनी शिष्या के दाना तोरे बलिया शिष्या दाना तोर बचानी आया रे दाना तोर बचानी हो परिचमा में होई गइलू पास मेरा या हो शिष्या बाल के खातिर लड़ाई होता बाप मदर से लड़ाई होला का सारा धन तो बोलले बा जब बाल बच्चा ना रही तो सारा धन बेकार बा जितना भी हमनी कर रहल बानी सन बाले बच्चा भी कर रहल बानी सन माने कि लड़ाई होता पहाड़ पर चढ़े के बाद पहाड़ों पर हमनी के चढ़े सन काई खातिरा बाल बच्चा खातिरा धन तो यही जा रह जाई हई जौन वचन बा हई गावत आत्मा जौन हुए साथे जाई गुरु जी के साथ में तना कहले लाठी गावे में आगे बढ़ू बजावे में आगे बढ़ू चलो शिष्या हमरा शिव लोग तो जब हमनी के कोयला रली जुड़ा रली तो हमनी के शिव लोग जाही के बा तो ओजा गुरु जी का कहनी कि सत तू बारू कि हमरा ओजा तारा दिहले रहनी वचन निभा के कि हम एक दिन खातिर दे लेकिन तारा सत के ऊपर इतना देवता देवी सब मीटर आ गइल हमरा चुकावे के पड़ल तो वे कहली सता तोरे बलिया शिष्या सता तोर बचानी आया रे सता तोर बचानी हो होई गइल परीक्षावा में पास मेरा या गुरु जी होई गइल परीक्षावा में पास मेरा कोयले बनी सन तो जाता लोड़ के तो मांगिए ले भीख भीखिए न हो आचरा पसार के गुरुजी से मांग ले हमनी के भीख दी आइल बनी सन हमनी के भीख मांगे न ए आत्मा से जोन बात हम जोड़ ले बनी सन जोड़ के कहले बनी सन कि हमनी के भीख दी हमनी के उधार करी ए जिंदगी के नैया पार लगा दी तब का कहले हमारे हरिंदर हो भैया
हमनी के चल रहल बानी सन। आ ए 3 गो सितारा बाकी हमनी के जिंदगी पार लग जाई, हमनी के उधार हो जाए ले।